चाहिए, सारा अनाड़ी पेड़ ऊपर पेड़ कटवा जात हे। ए सुन मितान, मशीन में नपवाइस मालूम, 50 डिग्री होय। ले तो मारबो, तबे हो रहा धुआं जात हे, देखा। ए चमेली, अरे आ तो जी, कूलर लाओ। ए मितान, चलो तो हमर कूलर ला ले। वाह दे जी, कोन कूलर ले? चल तो जी, आबो, चल, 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 चल। ए, कूलर ला का धने? नहीं, हेलीकॉप्टर। कहाँ पाए धने? ए, आजकल सेटिंग से सब मिल जाथे काका। जाओ ना, तुम लाओ ना यार। अरे बाबा, पैसा रहती त हमार का। ये बता, एक बस्ती भर में काकरो का कूलर हे, किस्तियों में नहीं मिलत हे हमन ला निपोर। ए धनेश, एक दिन महूं सुता दे भाई तोर कूलर में, ए भाई पूरा करिया हो गया। धनेश, मोर घर के पंखा बुझा गे हे यार, एक दिन मोला। अरे वीआईपी कूलर हे यार, वीआईपी आदमी मन बर। निपोर तुमन एम सुत के का करू? चल चल, घाम बहुत हे, अपन अपन घर जाओ, एक मुला देख करिया करिया। चलो चलो चलो। भैया मोला सुताबे कि नहीं सुता? अबे रात कन 2 बजे। चल चल। बोल भाई बरसाती, तुंहर का समस्या हे? का बताई मुखिया जी, वो टूरा धनेश हे ना, लोखन के एक ठा कूलर ले डारे, वो तो अपने आप ला तोप जब समझत हे। अपन आप ला वीआईपी समझथे, हमन ला भिखारी समझथे। अतेक ओकर मजा आही। ओ रोगहा टूरा हा एक कटोरी साग ला लेगे हे, कुकरी साग ला, वो आज ला लाने नहीं हे कटोरी ला, अपने आप ला वीआईपी समझथे। वाह, कूलर ला देखे ल गे रहे हंव। माँ कसम छुए नहीं दिस ओ टूरा। वाह, अरे, एक ठी लोखन के कूलर ला ले डरिस, त भारी टेपा चंद बन गे। आज ओकर हुसियारी ला खुसेर देबो। हाँ। कैसे? आज ओकरे घर म जाके ओकरे कूलर के आगू म ठंडा ठंडा हवा खा के सुतबो, तब जाके ओकर हेकड़ी ह निकलही। मुखिया जी! मुखिया जी! अब चलो, चलो। मोरो कोती के बांटा ला खोल ना जी। रहा ना, जुड़ावन दे। अरे दादा रे। ये का तमाशा हो गया? देख धनेश, सोच भाई, सुतन दे, नहीं त हमला जबरदस्ती करे लाथे। हाँ। अरे यार, जबरदस्ती वाला का बात हे? मोर घर, मोर घर के कूलर पंखा, मोर ठंडा हवा, मैं नहीं सुताना चाहत हूँ, फिर काबर सुतूं भैया? नहीं सुताओ, जाओ। मैं तो सुतबे करूँ। अरे चुप। चलो साले ला मारबो। बरसाती, मोर माथा म बरफ जम गे का रे, देख तो। महा गर्मी लागत हे। चुप, सुत ना बे। महासमुंद के आदमी रायपुर म जाके मांगही त कोनो चिन्ही? नइ चिन्हय। अउ मन इहाँ आए, कोई नइ चिन्हय। फूल मांगबो अउ निकलबो, चल उहाँ मांगबो। पत्थर ले ऊपर में। अउ सबले जरूरी बात, हर आदमी अपन जीवन में एक जैसे समस्या से परेशान हे, त ओकर मन कर फूल फेंक, ओकर बाद देखो मन कैसे पैसा निकालही तेला। चला। जय हो दाई दीदी, दान दक्षिणा करे हो। लाओ दीदी, दार चाउर लाओ, 10-20 रुपया लानबे, दान पुण्य करबे, तुम्हारे घर में सुख समृद्धि आही हो। हाँ, रुक, लात हूँ। ये ले गा। दे दीदी, भगवान तुम्हारे घर में समृद्धि लाए, जय हो। कौन गाँव रहे हो महाराज? हमन बड़ दूरिहा ले आएन दीदी, नंदिया पार हवे वो हमर गाँव। तोरे का हो? हाँ, ये मोर छोटे बेटा हरे महाराज। हाँ, बड़ भाग्यशाली हे वो हा। हाँ। लेकिन दोस्ती यारी ज्यादा करथे वो। हाँ, हाँ, सही कहे महाराज, हमन कथन त माने नहीं, समझा हाँ, देती है। एतिया रे। खल्लारी विधानसभा के होने वाले होनहार विधायक अपन पूरा खानदान में अंधाधुंध पैसा कमाने वाला पहली पीढ़ी। कैसे हाथ की रेखा हे तोर। जेब में फूटी कौड़ी रहा, 100-50 के खा जाथे, राखा जाथे, अउ ते